पता बा, शादी के बाद एगो लड़की के किस्मत ऊपर वाला से ना ओकर पति से तय होला कि वो ओकरा के रानी बना के रखता कि नौकरानी। काहे कि एगो लड़की अपन सब कुछ छोड़ के अपन पति के अपन मान के अपन पति के भरोसे वो अपन ससुराल आवेली। सही कहत रहो, एगो लड़की शादी के बाद बस तहरा के उ अपन मान के तहरा साथ आवेले, ताकि तू उनका के इज्जत देबो, प्यार देबो और तू उनकर सहारा बनबो। यार, पत्नी सिर्फ अपन पति के भरोसे आवेली। तारा एक बोली पर उ तारा खातिर खाना बनावेली, तारा एक बोली पर उ तहार हर एक काम करेली। अगर तू उनकर इज्जत नहीं करत तो उ अपन दुख केकरा से कहियन। काहे कि उ अपन बाप माई घर दुआर सब कुछ छोड़ के तहार जीवन साथी बन के तहार जिंदगी बसावे खातिर उ तारा साथ आवेली। तू तो तहार पत्नी हवी, हर कठिनाई के दू तरफ में बांट देली। कुछ गलती हो जाता तो समझावा ना। तू जहाँ से आवेली बहुत लाड प्यार से पालल जाला फूल जैसन। तो भाई इज्जत कर लो अपना पत्नी के।